चालो रे, चालो रे। बापू चालो रे, चालो रे। हो। त्रिवेणी नदीरे माय स्नान करताणी, वतेरो तीर्थ जळ लेताणी, सेवादास महाराज मुकाम 3 दन करताणी, वतेती तांडो लादोच, तांडो। लादो। आणि दिल्ली सामू जायेर कोशिश करोच, कोशिश। जना बापू कीदो पाठ पूजा, देवीन मांग लीदो रजा। वा, वा। याडी राखलेच लजा, मत भोगा मन सजा। वा भाई वा। जगदंबारो जय करन, वठा लीदो धजा। चालो रे, चालो, चालो रे, दिल्ली से दिल्ली चालो रे। बापू चालो रे। दिल्ली से दिल्ली चालो रे। हो, भाया कीदो पाठ पूजा, देवीन मांग लीदो रजा। वा, वा। याडी राखलेच लजा, मन भोगा मत सजा। बोल भाई बोल। जगदंबारो जय करन, वठा लीदो धजा। चालो रे, चालो, चालो रे, दिल्ली से भाई आणि भेनो, मामाश्री कत छ गो? आपणेन सेन मालम छ। चालू वर्षेर माई आपणे हे महारुद्र देवतारे मंदिरे रूप आपण अधिक मासे निमित्तेती धोंडे महात्मेरे उद्देश्यती 3 दिवसे सप्ताह एरो आयोजन करे माय हुए छ। वाह। तो मेरे भाइयों, ई महाप्रसादेरो योग आणि आपण सेवा घडेरो एक फार मोठो भाग्येर वात छ। म मारे नशीबेन भाग्य समजू छु, कारण मन वाटच कम से कम 30 वर्षेर आग म हे महान पवित्र भूमिरो म थोडसे वर्णन करू छु। ए भूमिरूप महान तपस्वी महात्मा असे हरिभक्तपरायण दगडूजी बाबा ये ठिकाणे प थोर कठीण तपस्या करताणी, अग्निरे माय स्वतःरे जीवेन वाळताणी ए भूमिरो